इडली अरे राम लड्डू सरकार तुम लोगों के चलते हमें जाकर वसूली करना पड़ रहा है। हाँ? बोले थे ना कि जलालपुर वाले फ्लैट में से जाकर पैसा ले लेना, दिया कि नहीं रे? घोर पड़ गया। घर पड़ गया, मारेंगे थप्पड़ गधा कहीं का। तुम रह गया था वहाँ पे? जी सर गए थे, चलो जमा चलो, कर दिया है, श्यामा का बोला है, अगला दिन जमा करेंगे। चल। हाँ हेलो, हाँ सर, गुड मॉर्निंग सर। हाँ सर, आप ही का काम कर रहे हैं। हाँ, 1-2 दिन में कर देंगे। हाँ सर, हाँ हो जाएगा, हो जाएगा। ओके सर, ठीक सर, ओके, रखते हैं सर। श्याम जी, अरे ओ श्याम जी, श्याम जी, अरे घरों में कोई नहीं लगा? क्या कर दिए? श्याम जी, अरे ओ श्याम जी, कौन है? कट महाराज, राम जी जब महीना लगा किनका आवाज बंद हो जाता है, कटो आवाज बंद हो जाएगा, महीना लगा किनका आवाज बंद। अभी 2-3 महीना से बोल रहे हैं, बोल ही नहीं रहे लगाने के बाद। श्याम जी घर में नहीं है क्या भाभी जी? नहीं नहीं, घर पे ही है। अजी सुनते हैं, देखिए ना कोई आए हैं। कब से चिल्ला रहे हैं, सुनाई नहीं दे रहा है। क्या हुआ? कमला बाबू आए हैं। कमला बाबू है ना? प्रणाम कमला बाबू। प्रणाम प्रणाम। श्याम जी 3 महीने हो गए, आप लोग बहुत ही इज्जतदार आदमी हो, इसलिए, नहीं तो मैं 2 महीने से ज्यादा किसी को किराया नहीं देने पर रखता नहीं हूँ। समझते हैं ना? समझते हैं ना? समझते हैं कमला जी। हाँ हाँ हाँ, आपको समझाने की क्या जरूरत है, आप लोग बहुत ही समझदार आदमी हैं। थोड़ा ध्यान दीजिए, हैं? थोड़ा ध्यान दीजिए इधर भी। नहीं नहीं कमला बाबू, 3 तारीख को मैं आपका सारा किराया चुकता कर दूंगा। दे देते तो आपको ही हल्का होता। समझते हैं ना? समझते हैं ना श्याम बाबू? अच्छा तो अब मैं चलता हूँ, हैं? चलो ना। ठीक है, ठीक है। नमस्कार। नमस्कार श्याम जी। अब मुंह न करने से क्या होगा? 3 महीना हो गया पैसा मिले हुए। आपसे अच्छा तो मनोहर है कि गांव में रहकर मजा मार रहा है। ना किराया देने का झंझट, ना दूध पीने का झंझट, ना साग सब्जी पीने का झंझट। मैं कब से कह रही हूँ कि गांव के जमीन जायदाद में हिस्सा वक्र लगा के वहाँ का जमीन बेच दीजिए, और यहीं आधा कट्टा जमीन लेकर अपना घर बनवाइए। मेरी बात भेजा में समय तब ना, जिंदगी में बकलोल के बकलोला ही रह गए। यही जीजा जी वही नौकरी करके 2-2 फ्लाइट बनवा लिए। अब मुंह देखने से क्या फायदा है? जाइए अपना काम करिए। जय मिस्त्री जी माल। क्यों मनोहर?
मनोहर ले आओ माल ले आओ ए बुआ मनोहर ले आओ इटा ले आओ खराब भइले से काम चल ले आओ जल्दी जल्दी ले आओ हेलो अरे कहाँ तक माल पहुंचल अरे पैसा एडवांस हम कबे दे देनी हम समय पर माल ना पहुंची तो दुकान पर का बेचाई अरे जल्दी भेजी महाराज वहाँ दुकान पर सामान सब शॉर्ट बा हाँ जल्दी भेजी ठीक बा ए बाबूआ खिलवाड़ मत कर लोग समय पर ध्यान दो तनी जल्दी जल्दी काम कर कभी और काम बा खिलवाड़ बा हो तो पहले बा आर तो वही में तो मिला जी लगता जल्दी जल्दी खींचा लो यार हमारा हो जाई वो प्लान तैयार करे के बा आगे का हो सब काम हो गए जी चाचा सब काम हो गए। घरे जइबो हाँ चाचा घरे जा चाचा इतना पैसा से काम ना चली। का इतना पैसा में काम ना चली अरे तार आज जो मजदूरी बनता उन्हें ना चाहे तारे पैसा चाहिए हाँ चाचा बात तो रोड़ा सही कहतनी। अरे बाबूजी के थोड़ा ज्यादा तबीयत खराब बा और डॉक्टर साहब से देखौले बनी अब पैसा ना रहला के कारण दवाई के थोड़ा कमी हो गइल बा। अब सोचनी है कि रौरा कुछ दे देती तो काम को तो सब सधा देती रह पैसा ऐसे कहे के पड़ता रौरा से। आहो मनोहर तार एगो भाई इंजीनियर बा एगो भाई डॉक्टर बा आ तब तार मजदूरी करे के पड़ता आ कर्जा लेवे के पड़ता चाचा वो लोग के बात छोड़ी वो लोग के लंबा चौड़ा कहानी बा। तारा भाई लोग के इतना पैसा कमाए के बाद भी तारी दशा बा हमारा के देखो एगो छोटका भाई के नौकरी भइल हमने दोनों भाई के अपन पैसा लगा के बिजनेस करवा दिलो आज देखो बिजनेस अच्छा खासा चलता आज हमने तीनों भाई कितना खुशहाल बने सो। बात तो रौरा सही कहता नहीं चाचा बस अपन अपन किस्मत बा सब भाई रौरा भाई लेखा नहीं खे शादी ब्याह होते सब लोग के मोतिये चेंज हो जाता क्या करम चाचा। हाँ मनोहर अपन अपन तो किस्मत तो बोलही बा लेकिन एगो बात कही एकता में बहुत ताकत होला पैसा ले जा अपना बाबूजी के बढ़िया इलाज कराओ बाबुए तहार पूंजी बाड़न। हाँ चाचा बाबुए ने सब कुछ बारन अब चल तनी चाचा ठीक बात। अरे भैया हेलो हाँ प्रणाम भैया। आप खुश रहो का समाचार बा किसान। हाँ सब ठीक बा। किसान एगो बात कहे के रहनी न। का बात बा भैया सब समाचार ठीक बा नु। किसान सोचत रहनी हन कि गांव वाला जमीन बेच के यही शहरे में एक आधा कट्ठा जमीन ले लेती आ घर बनैती सब डेरा में रहे में बड़ा दिक्कत बा हो। बात तो सही कहता रो भैया लेकिन बिना हिस्सा बखरा लगैले जमीनवा बेचाई कैसे। हर महीना में 9,000 डेरा भाड़ा चल जाता हो बड़ी दिक्कत बा। ये बात हम कहिए से सोचत नहीं है जान लो। अपन घर हो जाई तो इतना तो पैसा बचित नु। हाँ काहे से कि हमहू सोचत नहीं हन कि अपन क्लिनिक हो जाई तो बड़ा बढ़िया लग। हाँ हाँ ठीक है तो कहता रहो अपन क्लिनिक हो जाई तो बढ़िया रह खटे आ ऐसे भी वो जमीन से हमनी के कोनो फायदा बा ना। हम ये सोचत रहनी हम बबुआ अब तू का कहता रह कह। आई हो भैया अब बाबू के का समाचार बा। घरे तो फोन कैला हमारा 5-6 महीना हो गए सोचनी है तोहरे से पूछ ली। घरे के समाचार
घरे के समाचार का बा? सबे कोई ठीके होइलो। अरे बाबू के का करे के बा? माल बकरी रखले बड़ा मुझे सब चरावत होई है, खियावत होई है, का करे के बा? हाँ बात तो सही कहता रे भैया, उनको कौन काम बा घरे बारन एगो कुछो जमीन से हमनी के मिलता सब अनाज पानी तो उहे लोग से धावता। हमनी के तो बाहर भीतर पानी सब किराया पर घर तो उन लोग संभालता। हाँ हाँ बाबू के राजे बा। मनोहरा के का सोचे के बा? 3-4 बीघा खेत बा, घर बनिए गइल बा, मजा में रहत होई। हाँ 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 भैया के तो पूरा वजह राजे बा, सब धन दौलत तो उहे संभालत रहो। सारा वजह के संपत्ति तो उनके नाम पर छोड़ देले बानी। अनाज पानी कहाँ उनके कुछ मिले ला बा, बाहर में बानी सब का आराम से खेती गृहस्थी करत होई। ठीक ठीक अरे ठीक। हाँ हाँ उहे बात। अब ऐसे भी एक ना एक दिन तो बंटवारा हो कहीं के बाद। अब तू ही बोला कि सर का कइल जाओ। हाँ हाँ अब ये में हम का को हम तो ये चाहतनी कि जमीन बेचा जाए। हाँ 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 कहत नहीं भैया, दीदियों के फोन करके कह देता तो ठीके रही। मान लो कि ओकरो सामने सब हो जाए तो ठीक रही हमनियों के का फोन करके कह देते नहीं ओकरा से। हाँ तो ठीक बा, अगला एतवार के आवो, हम आते बानी ओइ जे अब बात उठ होई जौन होखे के बा। हाँ ठीक बा भैया प्रणाम। ठीक बा, खुश रहो। बाबूजी उठी ना, खाना खा ली। अरे हो खा के मन नहीं खे करो, मनोहरा आयल है ना। ना अभी कहाँ ही नहीं हो, थोड़ा से खा ली। ना ए बबी खाना खा के तनको इच्छा नहीं खे करो। तबीयत खराब बा तो खाना खा के कैसे इच्छा करी? दवाई खाए के बा, थोड़ा सा खाई के पड़ी। उठी जाओ, हाथ धोई। दाना हम धो लेते नहीं। दाना हम खा लें। बैठ जा, खा कहे बारू। का जी इतना लेट काहे हो गइल? अरे का कहतारू हो, दवाई के दुकान पर अपना ना भीड़ बा, वही जे लेट हो गइल हो। बाबू खाना उना खइलो हो? हाँ खैनी हां, तनी खांसी ज्यादा जोर हो गइल बा। खांसी में तनी ज्यादा जोर हो गइल बा। ठीक बा, आराम करता रहो। हाँ आराम करो तनी। ठीक बा चल। बाबू ए बाबू बबुआ अरे आ गइलो मनोहर। हां मिजाज ठीक बा? का कहू खांसी बड़ा जोर हो गइल बा। अरे दवाई लियाल बनी,
खा लो पानी लिया बहो अरे बबुआ खाता ना दवाई लिया देले बरो ज्यादा नहीं खे दवाई बाबू पहले दवाई खा हेलो बाबू बबुआ दवाई खियावा तेरे फसिया आराम हो जाए सब आराम हो जाए बाबू अच्छा ठीक बा बाबू के खांसी के दवाई बा 3 टाइम देवे के बा ठीक बा हई दूगो पाता बजावन हई खाना खिया के है देखा उजरका में से इनमें से सुबह खाना खिया के दिहो एगो आ शाम के एगो आ एहू में से शाम के एगो और सुबह में एगो ठीक बा हां हई धरई सब ध द दवाई सब बाबू बबुआ आराम करो तू आराम करो तो बबी रे अरे बबुआ के खाना उन्हें खियाओ जा जा खा जा जा ये बबुआ तू ना रहब तो हमरा के सेवा के करी मनोहर हे मनोहर ए जी देखी ना द्वार पे कोई चाल करता के आल बहो के चाल करता देखी ना द्वार पे कोई चाल करता कब से लोग चिल्लाता चलो हम आवत नहीं चलो सब जेंगो तेंगो भइल बा का करब चल आवत नहीं अरे भैया प्रणाम भैया खुश रहो प्रणाम भाभी प्रणाम अरे खुशी रहो बाबा एक बार मनोहर कहाँ रहता रहा कब से चिल्लाता नहीं अरे कोने काम करत नहीं है जनी भैया सब टूट गल बा तकाई फरल बा यही से थोड़ी फंस गई है ना सुनाई देलक ठीक बा ठीक द्वार पे काहे खड़ा पड़ा चलो अंदर आओ आओ अंदर आई भाभी आई मनोहर बाबूजी के ज्यादा तबीयत खराब है का अरे थोड़ा सा तबीयत खराब है इन्हें कोई हो गई है बाबूजी बाबूजी प्रणाम बाबूजी खुश रहो बबुआ श्याम खुश रहो बबुआ श्याम किशन कैसे ना कोनो खबर ना पता सब समाचार ठीक बानू हाँ बाबूजी सब ठीक बा आई तबीयत ज्यादा खराब बा का बाबूजी अरे पूछो मत बबुआ खांसी तो नहीं परेशान कर देले कितना दिन से बा तबीयत खराब अरे ज्यादा दिन ना 1 सप्ताह भइल दवाई चलल हो मनोहर हां अरे भाभी भैया के तनी नाश्ता पानी करावो गौरी ए गौरी अरे आवो हो भाभी के ले जा अंदर तनी हम नॉर नाश्ता के व्यवस्था करी आवा नंदी बबुआ कैसे अइल हलो का समाचार बा सब ठीक बा नु हाँ बाबूजी समाचार तो सब ठीक बा और बाल बच्चा बढ़िया बा हाँ सब ठीक बा सब तो ठीके बा तू लो तो 6 महीना परदेश रहत रहो बाबूजी के का समाचार बा नहीं खे तहरा लोग के ओसे का मतलब बा एगो बेटा बा ढोले चलता अकेले उ का करो बाबूजी मनोहर सेवा हुआ करेला आ दवाई वही लियावेला कि ना ऊ का सेवा करी देखत नहीं खो देह तो सूख के खटाई हो गई ऊ सेवा करतन तो इहे हाले होई हाँ उ तो लगते बा बताओ ई हाल हो गइल बा एकदम बुझाते ई घड़ी ये शरीर के ई हाल हो गइल
ना ए बबुआ उहे तो हमारे एगो लइका बा सेवा परवस्ती उहे नु करता। हैं हमनी के तार दोनों लइका ना है सो उहे एगो लइका बारन। ना ए बबुआ ऐसा कोनो बात नहीं थे ए बबुआ तुहू लो तो हमरे लइका नु बारो। हम तारा लोग के पढ़ा लिखा देनी नौकरी चाकरी करा देनी बियाह करवा देनी तू लो अपन परिवार लेके चल गई लो बाहर। तब से 1 रुपया तू लो भेजलो। आज उ मनोहरा ना रही तो घर द्वार कैसे चली। आज मनोहरा बात तो हम बारी जिंदा तू का बुझबो। मनोहर अरे नाश्ता पानी भैया के करावा ना। आ गिले बबुआ करावो नाश्ता। भैया नाश्ता करो। तू खा ला। ठीक बा भैया और सब ठीक बा नु? कैसे कैसे चल रहा लो? अरे मनोहर का कहीं कुछ बात तबे आदमी चलल ह। हमनी के बाहर रहे में बड़ा दिक्कत बा। रूम के किराया लागता, बिजली बिल लागता, पानी बिल लागता, सारा चीज खरीद ही के खाए के बा। जितना पैसा मिलता आधा सब वही में चल जाता। तो हमनी के दोनों भाई सोचनी हसन कि गांवे चल के गांव वाला जौन जमीन बाटे खेती वाला वो बेच देती स आ बेच के शहर में जाके 1 आधा कट्ठा जमीन लेकर के आदमी घर बना ली। तो ये सब किराया वाला जौन पैसा लागता ना भरे के पड़ी। यह सोच के हमनी के अनी है सब बाबूजी से बात करे या तहरा से सोचा तानी सब कि बाबूजी के रास्ता में हमनी के सब बंटवारा उटवारा हो जाए तो बड़ा बढ़िया लग पर आ सब भाई एक जगह बानी सब यही से बात उठ करे के लग पर। तो भैया का विचार बता है जौन बड़का भैया के दिक्कत बा जौन हमरो दिक्कत बा। बाहर में हमनी के बहुत दिक्कत हो गइल बा रहे खातिर। यही से सोचनिया सो कि एजा ला जमीन बेच के ओजा ले ली सो कि हमनी के दुख हटो। ये में हम का कही बाबू यही जब बोले बारन सब इनके कोल धर बा। अभी जोन कही हन तो ठीके होई। तब बाबू का कहत रहो? ए बबुआ जब तहार लोग के इहे मन बा कि सब जमीन में बंटवारा हो जाओ तो ठीक बा। तू लोग तो पढ़ लिख के नौकरी चाकरी करत रहो। एगो हमार भाई बेटा बा एकरो ऊपर ध्यान दो। तब तहार का विचार बा बाबू? जमीना में हिस्सा ना ली सो सब ये जो 10 पोस खास हमनी के छोड़ के चल जैसा बाहर। ना ए बबुआ ऊ बात नहीं खे। काहे खिसिया तारा किस? अरे जब तू लोग ये चाहता रह लो कि बखरा लाग जाओ तो लागी। अरे एगो बहिन बिया ओकरो के बोला लो लोग। अरे उ रही ओकरे सामने बखरा लागी तो ठीक न रही। बाबू हम खराब कहतनी ना बेटा तू तो कहियो खराबे बात ना कहलो। अरे उ रही तो बढ़िया से लाग गई चारों बगल से बखरा ओकरो कुछ हिस्सा तो बनता नु। सही कहता रहा मनोहर। दीदी के बुला लो उनका सामने जो भी हिस्सा बकरा लागे उनका सामने होई। बात सही बा। हाँ ठीक बा बोलाओ। इतना ऐठी काला के कोनो दिक्कत नहीं खे। ना ठीक बा। हाँ गौरी अरे ले जाई तनी हटा भाई तनी आवता। अरे हमार ससुराल आ गए आ तहार घर हो आए
ता तुमको लात शर्म नहीं खेला है खनी बना के खाता दो मर दूर हो जा तो बना तो दो दंसनी घरे रहिला तो ए कुछो कहबे ना करिला हिया कइती त हमर अब आते हैं ने चल ली कौनो सागवान नहीं खेओ कौनो सागवान तो लोगते नहीं गए मर दूर हो का पति आइला देख ना चल मनोहर बाबुआ मनोहर बाबूजी बाबू मनोहर कहाँ बालो सरी खेत कुत में का कर बांस पाहुन राम पाहुन कहाँ डाला कोहड़ा तुरंत डाला अरे न तेरी काम करती है सर प्रणाम दीदी हो खुश रह प्रणाम पाहुन खुश रहो राम दीदी तू कहने डाला ये नहीं रहनी है सब काम लखो घर में अच्छा खुश रह बाबू हमार खुश रह बना रह चलो चल चल दी है दी सामान आदि दी देखिए मैं खोआ के मिठाई बा ए बाबूआ बड़ा महंगा मिठाई लो भैया है ए में से नाश्ता करो ये ले अच्छा हाँ आओ तो बढ़िया से ले मिठाई लिया बाबू बाबू ए बाबू प्रणाम बाबूजी बाबू बाबू ये दुनिया में लगो गाड़ी मर दूर का तुम तो अशुभ बात बोलत रहिला बाबू कारण गोर लागत नहीं खुश रह बॉबी अपा बानी मेरे बानी खुश रही सब ठीक बानू सब ठीक बा बबुआ आफत का है बानी बैठी बाबूजी आफत आ रहा अरे महीना दिन से दावा चलता बबुआ अच्छा मिजाज दब बा बोटी उटी निको खात दवाई वही नहीं खात दवाई तो खाते खाते कतना खजाना कर दिले बनी ए बबुआ कौन दवाई भी लोग कौन करा होता अरे हमारा मनोहर के छोड़ा के दुनिया में के करावे अल्लाह बाए बाप ओ हाउ तो दूरो लेके फियारे बांस का करे बॉबी जे अरे घरे के समाचार सब ठीक बा सब ठीक बा बढ़िया बा तारा आशीर्वाद से खेत बाड़ी सब पाहुन और बुआ गई जी सब ओकला ओकला सब बोल दे ठीक बा अरे हाउ तो पेट तो ना रे तोरा तुमको लाज शर्म ना मर लगना दूर का कहत रहिला लागुला लागेला सब जानता रे ओकला ओकला उठा उठा करैला उला सब मनोहर ए मनोहर पानी के रसगुल्ला में से लिया तो ना ले लो सब ले अरे बैठी हम सब मंगा देता अरे नहीं महंगा किन के बन मिठाई खोआ के ए खा के लो सरकारी पाहुन के नाश्ता करावो जा भूखे सर पेट उठाता केने बारे रे मनोहरा बहू मनोहरा बहू पाहुन केने बारे हां बोली रास्ता में गाड़ी उड़ी जाम नानू भेटल ना उहे तनी ड्राइवर जाम गेले बा सानु तनी परेशानी भइल हो अच्छा गाड़ी ना मिलल हो सब तो रोड पर ट्रक कहाँ चलता ड्राइवर के महामारी चलता उहे जाम से तनी दिमाग तनी गड़बड़ाइल हो मन को तनी करे के मारी हम कहनी के बिहान भले चल जाई मानतिया ई त थेथर बिया अरे बेटी बा बाबा तहा सुनी ना चाहा तहा रगड़ चले काटने वो काश खोले बने करे अरे बेटी बा बाबू के माया दिल में बा ए से अपन कहलो कि चली बोली बाबूजी और सब समाचार ठीक बानू सब ठीक बा रहे के होई नु ना हमें रहे के छुट्टी नहीं खे हम बड़ा दिक्कत से नहीं हो अरे कितना दिन के तो बाद आयल बनी कौन ऐसा कर लोग कहते नहीं कि हम चलिए जाए अरे आज भर रही बबियो रही अरे अब खोआ के मिठाई ले रही हो आई काली आलो बनाता दूर हो मार खुआ के मिठाई लियल बारो तो बुझाते कि एथी कइले बारो साँझ के खइयो रोटी जौरे काहे पाहुन काहे नहीं कि नाश्ता करत ना करत नहीं बाबूजी अब यही पर काम चलावे के पड़ी अच्छा जोर मिला तो खींचो चाभो तो बाबूजी बोली काहे ला बोलो नहीं हो अरे बोलैनी हो कि सब कोई आयल बा लइका बाहर से यहाँ हाँ उ लोग
दाबो ना। उ लोग कहता कि बाबूजी बाहर में बड़ा दिक्कत होता, अच्छा अच्छा ना होई तो यहाँ के बखरा तकरा लगा के अपना जिंदगी में बांट दी। अच्छा तो बकरा लगा के चल बनो। ओ ई मैटर बा। हाँ पाहुन ये में तो मनोहर का बड़ा दिक्कत हो जाई। हाँ बबुआ के तो दिक्कत होई का। ऊ तो डॉक्टर हुआ स, एगो इंजीनियर हुआ स, ऊ तो गादा उठावता स। मनोहर का तो बहुत गिजन हो जाई। सब प्रभु के दया बबुआ। हम चाहता नहीं कि अपना जिंदगी में सब कोई के अपन खुशहाल रखी है बबुआ। हमारा दुबड़ा बनी हाँ एकरा कहानी है कि दही जमा के ले चल ले मानो किया। चिंता काहे करेला बाबू? चिंता काहे कर लो ते हमरा बात माने लस्त रहते। तोरा कहानी है कि भुवरी भैंस के दुहाए तनी दूध ले जो जोरन जमा दे ले चल बाबू खिया के जल्दी पहुंचाओ। का रोगे लपर लपर बोलत रहिला? जल मनोहरा के भल बनू ओकर ठीक उपाय भल बा। का तो बढ़िया बारू ना तू तो एही में के सांगल गोंगड़ बारू। बाबूजी अली ना आई कौन पिया हुआ चाबी ना तनी बाहुन रहुआ करी ना नाश्ता ले ली तन तनी खींच रहुआ ली। करी हम दावा चलता। अरे खींची ना खींची ऐसे कुछ ना हुई। खाली तो खा ले मौली हली हाथ में ली। बबुआ जी रहुआ खाए। अच्छा ना खाए लीले दी हमरे के। पढ़े लिखे के बेरा तो भागल चलत रहे आउ लाखे कुछो बार तो डॉक्टर इंजीनियर तक का हो अपन हिसाब ना लिहन तक का। एह मामला में तू बाबूजी कुछो मत बोली हो। हम मत बोले न तो लमड़ा दी हंस ऐसे झगड़ा में मत बोले। गार्डन एते तो फंसता बिस्कुट खाता हमने खोआ के मिठाई लिया लो नहीं हो कोनो देता सड़वा आए जा दे पर काम खींचनी। हमरा अब का करे के बा ए बेटी। हम तो चाहते रही कि अपना जिंदगी में हिस्सा बरखरा लगा दी। एगो हमरा मनोहर के चिंता धइले बा कि मनोहर के नौकरी चाकरी तो बा ना। उगे चिंता खोले जाता है बबी। चिंता तनको मत करी सब प्रभु के माया। का मनोहर मोहन कहले बा? मनोहर के चिंता एगो तोहरे बा छोड़ दो उनकर चिंता। ढेर चिंता मत करी ना तो लमर जाए अनु। हाँ आज मनोहर ना रहतन तो ना भेंट होई तारा लोग से हे हुआ। मनोहर तो बेटा बा कि 24 घंटा हमरा भीड़ रहला। हाँ वो तो हम जानते हैं। हाँ तो दोनों साफा खत्म बांध से दो रवे जान ना लपर लपर बोलत रहिले पहिया के देख रवे यार वो देखे रे तोर भाई रे ना चुप रहो। तो छछड़ा बांध सब बबुआ रहुआ चुप चल बा पाहुन से न बोला। पाहुन रहुआ सब लपर लपर जानता बोलत नहीं। रहिले मनोहर हम तो कहता चुप रही एकदम। आई कसन बाबूजी का हालत खराब कर दे सब एक सारा औनी बन बा मनोहरा आई कतना सब दे मनोहरा निमन बा। आगे पीछे एक सारा लोग के लगवा भाभी आज निमन रही तो हाला ये मत करो ये हां तो बाबू हम तो कहत रही नु हाँ वो तीनों के बोलावो अच्छा आ बोला के बतियावो कहीं से कि कौन काली ना ली वो अपने बताइयो सब। अच्छा अच्छा हां तारा पाहुन। सामने सब लाग हां पाहुन बोली ना देखी ना बुला लाई वो लोग के। जाई तो से मो के तन देखी तो यही हाँ बुलाई। या त देखा तो में खोआ के मिठाई धइले हियो सन ओइ में माम चाबा श्याम ए श्याम मनोहर किशन बताओ तो हित के आंगन में बैठा के अका जले कहा दिन भाग गइलन सन। मनोहर ए मनोहर हाँ पाहुन बोली कही। बाप रे बाप का समाचार बा? ठीक है अपन कही बड़ा लचर लचर पड़ता है लड़का फेंका भोलन से कि ना जाई पूछ नहीं भैया लोग से। आए भेजा भेजा हम हालत खराब बा जाए में घरे देखिए पंचरी हो जाए रास्ता में। रे हो ए बाबू हाँ बेटा हम रुको तो नहीं हम आवत नहीं श्याम से तो नहीं मिल के। जा जल्दी से न कह कि चल सो। अरे श्याम
तो कारा विचार कइलस अब तू ही बताओ दीदी का कोई हम तो कहते नहीं कि 5 बीघा जमीन बा आ हई घर बा और हई 2.5 बीघा तू लोग बांट लो लोग आई घरवा पर के दे दो लोग ऐसे भी उ कमात हमार थैले नहीं थे घर दुआर बनाई कैसे बात तो सही है कहता हमनियों के ये सोचत रहनी हस अब देखो चलो बाबूजी से बात कहे के पड़ी हां चल को जब बातचीत हो हमनी के तो विचार ये बा कि जोन हमनी के हिस्सा तरका जोन मिली आदमी ओकरा के बेच बाच के बाहर में 1 आध कट्ठा जमीन लेके आ घर बनैती सो तनी किराया उराया बहुत ज्यादा लाग जाता कमीनी के आधा किराया लग बारा बढ़िया तारा लोग के सोच बा हां देखो ना हो के तब चल के बात कइल जाओ ठीक है बा हां ठीक चलो लो ठीक बा चल एक चल का हो श्याम अरे हित के बैठा के आंगन में कहाँ भागे लो साइकिल भागे लो किने का गो लो बैठी बैठी पाउन लो बैठी बैठी आई हो का हो डॉक्टर का हो इंजीनियर सुने में होता कि आज बड़ो घींचा बखा लगावे अब बाप की स्थिति लिखा देखो कि कहीं बढ़े डॉक्टर से दिखाई इससे बकरा भागल जाता तहां लोग जब से शादी भइल तब से एगो चरनी निकलो भेद घरे हिस्सा बखरा लगा खातिर दम बेचैन भइल बा लोगनी आए फसल बाप की स्थिति भइल बा पहले जगह देखवावेला आए तहां लोग तो काजे ने काम मती में भइल बा कुछ बुझाते नहीं किया हमारा आए तहां लोग तनको समझ में नहीं किया होत कि पहले कौन जरूरी बा अरे पाहुन रह दी वो लोग के समझ में ना ये पाहुन जौन काम बा आगे बढ़ाई अरे हम का करियो सब लोग के घर के मैटर बा एमे इतना देके बोलो बेकार बा जन्नी अब तू लोग समझ लो का कर बोलो आज तक सुनले बानी कि सारा जमीन बाबूजी सब किन ले बन कमा उमा के चाहे कहीं से तू लोग एको धूल किन ले बारे लोग आए जमीन बेचे खातिर तुम बेचन भर बार लोग का कर लोग जमीन बेच के का कर लोग जमीन बेच के पाहुन अरे बाप मातारी बाले बच्चा खातिर तू रखेला अरे ये लोग के काम बा अपन करी लो अब तो का करी हम सर यहाँ के बेच के आ शहर में घर बनाई हम सर एगोनी के हिस्सा बखरा बात अपन लिहम छ ना हैं अच्छा तो ये मीटिंग कर तो लहस आए अब तो का करी सर भयो बहनिया अब तो का करी सर बड़का बड़का आदमी से तोरा बड़ा मेल जो रहल ना चुप रही रहुआ मनोहर अथी बा आए लबर लबर मत बतिए ए बेटी पाहुन से ज्यादा मत बोलो तू लबर लबर बतिए बबुआ श्याम तू ही बड़ बेटा बारा कैसे कैसे हिस्सा बखरा लगैब मनोहर के का देब ना देब तू ही बोला ए बबुआ चाय ले ले आओ सब कोई पी लेवे जा लेके आओ तनी चीनी बेसी डाली है चीनी बेसी बानू बबुआ लो मरावड़ा मिल में चीनी हो का हो बबुआ बिस्कुट उठाओई खा बबुआ मनोहर मनोहर खा ठीक हो पाउन का बबुआ किशन खा ना बिस्कुट हाला जाम श्याम। हिस्सा लागी खा बिस्कुट खींचा एमे कहे के का बात बा बाबू जौन 5 बीघा जमीन बा ओमे हमनी के दोनों भाई ले लेता नी आधा आधा आ जौन घर बा
वो मनोहर भैया के दे दिया, ऐसे कि उनका से तो घर बनी ना। का दीदिया गलती कहतनी? ठीक है कहता है बबुआ, मनोहरा से तो घर दुआर बनी ना, गलती कहता नहीं बाबू। सोच ला बाबू, हमनी के तो सोच लेनी सब दोनों भाई। अब तहरा जो सही लगे तू निर्णय दो। मनोहर हमार कुछ नहीं के बोलते बाप। हाँ तू तो साहब जिलेबी लेकर सोच सोच बोले लू, जानत नहीं कि तारा बारे में। बोल मनोहर ते का कहा तारे? एमे हम का कही पाऊं? बबुआ तो एमे हिस्सा लगाइए दिलन सब। जोन 5 बीघा बा ओमे से 2.5 बीघा तो ले ले लोग। हमारा हिस्से में हमार घर दे देलक लोग। लेकिन ई ना सोचलक हलो कि जोन एगो हमार बहिन बिया उ काली, हमारा घर ना चाहिए। हम तो कहतनी कि हमार जोन हिस्सा देले बा लोग हम बहिन के दे देतनी, हमारा हिस्सा में हमारा के खाली बाबू के देता लोग। बाबू से कोई बढ़ के बा? हम किराया लेके रह जाए, लेकिन बाबू के अपना भी नहीं रखे। बाबू हमार जोन बानू, बाबू से दुनिया में बढ़ के कोई नहीं के। मनोहर बेटा, अरे मत रो रे बेटा, हम बाली नू रे। भले किराया पर आ जाए पाउन, लेकिन बाबू से बढ़ के दुनिया में कोई नहीं क्या हमरा खातिर। अरे मनोहर देख काहे किराए पर आबे, हमार घर का लबा। चल हमरा घर रहिए। भैंस दुहाता सन, बाबूजी पिहल, गोटा दिहल, ठीक बा? हमरा कोनो बात नहीं के। सब हम तो चाहता नहीं कि सब चीज बेच के बस बाबू के हमारा जिम्मे रख लो। बाबू के हम जिंदगी भर सेवा करम। इनका से सिवा कोई हमारे धरती पर कोई प्यारे नहीं के। बाबू जन कदलन हुआ तक बाबू कोई नहीं की कोई हमारा खातिर। संतोष कर, सब ठीक हो जाए। संतोष करो, पर हम बता नहीं कि सकत बाबू। बेटा मनोहर मत रो बेटा। चुप रहा, चुप रहा। मत रो बेटा, चुप रहा, सब ठीक हो जाए। सब प्रभु के माया बा बेटा। मत रो बेटा, संतोष रख बेटा, संतोष रख। ना बाबू पाहुन, हम चाहते नहीं कि दोनों भाई हम बढ़िया से कोई बड़े दुखी होके मत जाओ हमरा फिर से। हम ते हमरा बाबू के घरे से जो नहीं चाहता लोग सब इनके लोग के खुशी से दियाई। जो ने को हमर बहन बिया एकदम ओकरो हिसाब बनता, ओकर हिस्सा कहाँ थे? ना मनोहर वो सब फिर मत रहो, वो दे दो बस। लेकिन हमारा हिस्सा में हमार बाबूजी के दे दलो। हम यही पर हमनी के दोनों तीनों बेकत बढ़िया से चाह रहम सब, खुशी से रहम सब। बेटा मत रो, हम बाली नु तारा साथे। अरे तनको मत रो, तनको। अरे बोलो ते हमारा बारे में आदर तुझे तो ले अब तूने बारे में क्या तुझे तो नहीं हो। हमारा कुछ ना चाहिए भाई, जब जब कुछ ना चाहिए तू सब वही लोग के दे दो। मत रो बेटी, मत रो। भाई बाप से बढ़ के दुनिया में के बा? हमें कुछ ना चाहिए। बड़ा मीटिंग करता रे, हम वो करते आए बोर्ड के मीटिंग करता रे। हम बोलत रहनी हो। एक किशोर हमनी के तब मनोहरा के गोर के धोनो में नहीं किशोर भाई। हम ना जानत रहनी हो मनोहरा इतना बढ़िया लड़का बा। हम तो सोचत रहनी हो कि घरे बैठ के अकेले सब मजा मारता, खेत उत बोता, खाता पियता। लेकिन आज जान गई कि बाबू से बढ़ के ये दुनिया में कोई नहीं खेला, घर परिवार से बढ़ के। अरे भैया हमरा आज के बाद जगह जमीन में कोनो हिस्सा ना चाहिए। बाबू माफ को तो हमनी के हमारे परिवार चढ़ा बढ़ा के हमनी मेहरारू के चक्कर में आके हमनी के फेरा में पड़ गए सब बाबू। ओए बेटा बात सही कहत रहे बेटा। हमनी के अब कुछ ना चाहिए।
आ बाहर भीतर हमनी के कोनो घर दुआर ना बनाएम तो यही जे रहम जैसे मनोहर के फैमिली रहता वैसे हमरो रही है बाबूजी, लेकिन हमनी के शहर में घर बनावे के फेरा में ना रहम सब, घर परिवार में मिल के रहम सब, आवत जात रहम सब। कहे से कि रौरा से दूर रहला पर साल साल भर हमनी के हो जाला, ना भेंट होला ना मुलाकात होला। आज मनोहर के बात सुन के हमनी के लागत है कि बाहर रहल बड़ी बेकार बाटे, बीच बीच में आके रौरा से भेंट करत रहम सब। हमनी के माफ कर दिए बाबू, माफ कर दी हमसे। अरे बेटा हम केकरा के माफ करी, हमार तो तू बेटा बोले बारलो बहुत बड़का भारी भूल हो गइल। तू लो तो दूसरा के बहकावा में आके का कहल रे बेटा, हमार तो दिमाग एकदम उड़ गरल। तू लोग एको दिन पूछ रहा लोग कि बाबू के का हाल बा, कैसे रखत हो। तू लोग अपना परिवार के बहकावे में चले रहो कि एको दिन पूछले रहो कि बाबू के का हाल बा, कैसे रखत रे। बहुत बड़का हमनी से भैया गलती हो गई, हमनी के माफ कर दो, हमनी के जल्दी से ई सब बात तो हमनी के ऐसा गलती ना कर ना चलो सर है इकट्ठा ले लो सर है बिगहा ना ए पाहु ओ बहुसन हमनी से सब तरह हिस्सा लगा लो सर, जा सर मत करो सर। बहुत शर्मिंदा बनी सब का कही, अब से गलती ना हुई हमनी से। बापू बाप तोहने लिखल कोनो आदमी बारे आए ये सल मनोहर बाल की बाबूजी आता और बाहु ठीक कहतनी ये तो यहाँ में रहल बेकार बा। पाहुन बोली अवगे बुझाता कि हमार फुल परिवार आ गइल बा। ए पा बबुआ लो जा लो खा पी के आराम करो, पाहुन के सवेरे जाए के लइका फइका छोड़ के आइल बरन। आए हो हम जोन खोआ के मिठाई ले आनी है उ का भइल का हो मनोहर बो जाना लिया वा का खोआ के मिठाई कोइले बनी बुझता कि कोई बया में रहोगे पड़ले नहीं। अब आते चुप से चुप करलस बाड़ा। चली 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 मिठाई खियाते हैं। चलो चलो चल दार दुखा करे तोनी के पंचायत में बबुआ रे तारी खाना उना भेजिए रे बाबू।